संविधान निर्माता डॉक्टर भीमराव अंबेडकर के 131वां जयंती म मुखिया भूपेश बघेल करे हे सादर नमन। भारत रत्न बाबा साहब ल समाज सुधारक बतात हुए अंबेडकर ल देश बर बताइस अविस्मरणीय योगदान। केंद्रीय गृह मंत्री संग मुलाकात करके वापिस लौटे सीएम भूपेश बघेल नॉर्थ ईस्ट म मिलइया छूट के जइसे छत्तीसगढ़ म घलो करिस मांग। बिजली दर बढ़ोतरी म कहिस, नियामक आयोग के अनुशंसा म होय हे बढ़ोतरी। हाईकोर्ट बिलासपुर द्वारा अपन अधीनस्थ जिला कोर्ट म न्यायाधीश मन के तबादला आदेश होइस जारी। तबादला आदेश म बिलासपुर, रायपुर समेत कई जिला के जज मन के नांव हे शामिल। कोरबा म लगातार बाढ़त हाथी मन के आतंक म काबू पाए बर हाथी प्रबंधन तकनीक म होइस समीक्षा। हाथी मन ऊपर काबू पाए बर सरगुजिहा तकनीक अपनाए के करे गइस बात। मुख्यमंत्री कन्यादान योजना म लगिस कमीशनखोरी के आरोप। गरियाबंद म सामूहिक विवाह के दौरान हितग्राही ल मिलइया उपहार म कटौती करे जाए के लगिस आरोप। हितग्राही करिस कार्रवाई के मांग। विधानसभा सत्र पूरा होए के बाद सीएम भूपेश बघेल अब करही जम्मो विधानसभा के सघन दौरा। एक दिन पहिली ही तय करे जाही दौरा के स्थान। बिजली के दर बाढ़े वाले दिन ही बिजली के समस्या से लोगन ल होना परिस दो चार। मामूली होए बरसा के कारण न्यायधानी समेत कई स्थान म घंटों बिजली रहिस गुल। बिलासपुर म फाइनेंस कंपनी के कर्मचारी होइस लूट के शिकार। लोन के किस्त वसूले बर गए कर्मचारी संग होइस लूट। मारपीट करके बैग लुटइया दू आरोपी होइस गिरफ्तार। चिटफंड कंपनी के संपत्ति कुर्क होए के बाद अब चलत हे नीलामी करे जाए के दौर। खरोरा म चिटफंड कंपनी के 2 एकड़ जमीन के तहसीलदार करिस नीलामी। बोली लगाए बर तीन दर्जन ले ज्यादा लोगन होइन शामिल। प्रदेश म पाछू कई दिन से चलत स्वास्थ्य कर्मी मन के हड़ताल होइस समाप्त। 26 सूत्रीय मांग म बनिस सहमति। हड़ताली कर्मचारी मन ल हड़ताल अवधि के 3 दिन के मिलही वेतन। बिलासपुर के ग्रामीण बैंक म होइस 1.5 करोड़ रुपया के लोन के घोटाला। रेलवे सीएसआईडीसी कर्मचारी बता के निकाले गए रहिस लोन। अब रुपया लेने वाला अउ दिलाने वाला दूनों होइस गायब। अवइया 19 अप्रैल से राजधानी रायपुर म होही तीन दिवसीय जनजातीय साहित्य मेला के आयोजन। कई प्रतियोगिता के संग साहित्यिक परिचर्चा के होही कार्यक्रम। मंत्री प्रेमसाय सिंह करिस तियारी के समीक्षा। राजधानी के रेलवे स्टेशन म विधायक के कटिस जेब। स्टेशन परिसर ले मनेन्द्रगढ़ विधायक विनय जायसवाल के 1 लाख के आईफोन होइस पार। चोरी के बाद फोन के नइ करे जा सकत हे ट्रेसिंग। रेलवे द्वारा यात्री सुविधा म विस्तार अउ कंफर्म बर्थ उपलब्ध कराए के उद्देश्य ल लेके बढ़ाए गइस ट्रेन मन म एक्स्ट्रा कोच के सुविधा। तीन दर्जन ट्रेन म यात्री मन बर बढ़ाए गइस एक्स्ट्रा कोच। मुंगेली के हथनी कला धान खरीदी केंद्र ले आइस बड़का घोटाला के मामला। चौकीदार ल बनाए गइस समिति प्रभारी, जम के घोटाला ल दिहिस अंजाम। महिला समूह मन ल काम देवाए के नांव म लाखों के ठगी करइया कोनी निवासी महिला अउ बाल विकास विभाग सुपरवाइजर हेमलता खांडे ल पुलिस करिस गिरफ्तार। बिलासपुर म आरएसएस द्वारा डॉक्टर भीमराव अंबेडकर के जयंती उपलक्ष्य म मनाए गइस सामाजिक समरसता दिवस। बाबा साहब के प्रतिमा म माल्यार्पण कर जीवनी म डारे गइस प्रकाश। संविधान निर्माता भीमराव अंबेडकर के उद्देश्य ल आत्मसात करे के करे गइस अपील। आत्मानंद स्कूल म पढ़ई करे जाए के चाह रखइया छात्र मन बर सीएम दिहिस बड़का खुशखबरी। जम्मो आत्मानंद अंग्रेजी स्कूल के सीट म करे गइस बढ़ोतरी। अब हर कक्षा म 40 के जगह 50 छात्र मन कर सकही पढ़ई। गरियाबंद के कुकदा डैम म होइस बड़का हादसा। पिकनिक म घूमे बर आए एक युवती संग तीन युवक डूबे ले होइस लापता, युवती के मिलिस लाश। रायपुर म फर्जी पैरामेडिकल कॉलेज के उजागर होए म मचिस बवाल। एनएसयूआई के संग छात्र मन करिन हंगामा। विभाग कहिस एडमिशन सेंटर के मिले रहिस मान्यता, खोल के बइठ गे पैरामेडिकल कॉलेज। अवैध उत्खनन के खिलाफ सीपत पुलिस अउ खनिज विभाग करिस ताबड़तोड़ कार्रवाई। सेलर खैरा अउ डंगनिया नदी के बीच म अवैध उत्खनन करत पांच ट्रैक्टर अउ अवैध गिट्टी परिवहन करत एक हाईवा ल करे गइस जब्त। पत्थर परिवहन म घलो एक ट्रैक्टर ल पकड़िस सीपत पुलिस। सब्बो वाहन ल खनन विभाग के करे गइस सुपुर्द। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।